सामने पाटना शिव मंदिर ये नदी बड़ी हल्का हल्का नदी बड़ी रही खरा टिके आसुची। तो आज आम जाऊँ गोटे बहुत सुंदर जगह। तो आज आम जाऊँ गोटे सुंदर जगह जोटा कि पाटनार प्राय 65 किलोमीटर माने बहुत भल हम गोटे डे कैंपिंग करिया। नाइट कैंपिंग तो करहबनी, डे कैंपिंग गोटे करिया आ भल से बहुत सुंदर कर वीडियो गोटे बनइबा देखिया कौन केमती होउची। तो मु आज जाऊा रास्ताटी हूँ पाटना बाउंसुरी होगी झुमपुरा तापर अशुरखोल। तो यहाँ है सर्टकट माने मुझे जाऊँगी ये सर्टकट जब मुझे केन्दुझर रोड नहीं था मत पड़ी था अलमोस्ट 95 किलोमीटर बट ये मत पड़ू 75 किलोमीटर। ये है बाउंसुरी। तो फाइनाली आम अशुरखोल जगह को पहुँची जाइछू। ये जो पड़िया देखा यहाँ है मकर टाइम गोटे 3-4 दिन गोटे यात्रा हुए। तो ये पड़िया पर जो सामने पहाड़ देखा ये अशुरखोल वाटरफॉल। भाई माने माइक रो प्रॉब्लम पाई वीडियो रे ऑडियो सब कटि जाइछि। तो मु चेष्टा करुछि वॉइस ओवर दे सब ठीक करिया पई। आशा करुछि वीडियोटी भल लागे आपनको। यदि आपनको वीडियोटी भल लागुछि लाइक कमेंट एवं शेयर करंतु एवं आपन जदि नुआ करी हम चैनल को आछंती सब्सक्राइब करंतु। ठीक अछि वीडियो को एबे देखंतु। तो भाई माने वर्तमान आमे अशुरखोल पहुंची सारिछु। ये हला मो बाइक ये आम बाइक पार्किंग करिछु। एवं ये होची अशुरखोल गुम्फा जहा कि एबे लॉकडाउन पई बंद रही अछि। तो भाई माने पछपटे देखि पारुथि आपण अशुरखोल गुम्फा एवं ता साइड को लागी रही अशुरखोल वाटरफॉल जहा कि बहुत सुंदर है। तो बर्तमान आमे अशुरखोल वाटरफॉल रो टिके ऊपर भाग को जाई देखिबा। तो ये हला अशुरखोल वाटरफॉल ऊपर को जिया पाई पाहाच। तो देख आपण माने देखि पारुथे बहुत ही सुंदर है जलप्रपात। तो एपटे रहिला हमर अशुरखोल रो ऊपर भाग जोटी आउ एक जलप्रपात रही अछि।
तो बर्तमान आपण एही स्थानर किछि सुंदर वीडियो देखि दियंतु तापर आमे जिबा ऊपर भाग को जोठी एक बड़ जलप्रपात रही अछि। हाँ, ये ही रास्ता हार्ट से